अगर आप भी मयूर फिल्म भोजपुरी के ऑडियो वीडियो देखना चाहते हैं तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। जब से भइल बागवन वहाँ खिसियाइल रहता, जब से भइल बागवन वहाँ खिसियाइल रहता, खिसियाइल रहता कि मतिया मरल सरे बंगलिनिए पे लो भाइल रहता, कि मतिया मरल सरे बंगलिनिए पे लो भाइल रहता। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। सुरहो सिंगार करी के तनो राची राची, ओकरे ही नाम से जरावे अगरबत्ती। सुरहो सिंगार करी के तनो राची राची, ओकरे ही नाम से जरावे अगरबत्ती। काखियवलस रे विटामिन जहुआइल रहता, काखियवलस रे विटामिन पागलाइल रहता, पागलाइल रहता कि मतिया मरल सरे बंगलिनिए पे लो भाइल रहता, कि मतिया मरल सरे बंगलिनिए पे लो भाइल रहता। ना जाने कौन सवतीन कैले बिया जादू, रहता गुरु बाबा हमसे होत नइखे काबू। ना जाने कौन सवतीन कैले बिया जादू, रहता गुरु बाबा हमसे होत नइखे काबू। राइटर देखले सतेंद्र लसियाइल रहता, राइटर देखले सतेंद्र लसियाइल रहता, लसियाइल रहता कि मतिया मरल सरे बंगलिनिए पे लो भाइल रहता, कि मतिया मरल सरे बंगलिनिए पे लो भाइल रहता।